बाई बीनणी, ओ काई बाजियो? काई ठा मम्मी जी, मारे फोन रे काई होगो? एक धारो टू टू बाजे रियो है, और मायने की मैसेज ही बतावे है। ओ देखो, ओ तो बंद ही कोनी वे मम्मी जी। काई होगो, मने तो डर लागे, मारे फोन रे मायने काई बड़गो एड़ो। काई ठा बालका, कैलाश ने हेलो करूं देखे। ए कैलाश, कैलाश, अठी आईजे तो रे। हाँ मम्मी, काई होयो? देखे कनी इन बीनणी रे फोन में काई टू टू काई बाजे, कणे एकलो ही बाजे, बंद ही नी वे रियो। ओहो, ओ तो चेतावनी वालो मैसेज है मम्मी जी। केणी बोले चेतावनी। मम्मी जी, चेतावनी या आई कि अपणे जोधपुर जिला में तेज आंधी और बरसात आवण वाली है। जको कहे कोई पेड़ नीचे खड़ा मती रहीजो और खेतां में वे तो घर में जाता रहीजो और ध्यान राखजो है, जणा घरां मायने रहीजो, बाहर मती निकलजो। इणमें तो लिख्योड़ो है कि 80 किलोमीटर प्रति घंटा हूँ तूफान आई, जको ध्यान राखजो। बतावे है कि एड़ी आंधी तो अपणी जिंदगी में पहले कदी नी आई होय, जेड़ी हमें आई। ए बाई बीनणी, जणे हमें काई करो? करो हमें काई? है जणा घर मायने बैठा रो, बाहर किनी निकलनो है कोनी। पापा ही गया बियानी फोन करन घर में बुला दो। बाहर कठी रूंखड़े हूंखड़े माथे पड़ जावे कि कोई लाइट और तार माथे पड़ जावे। बियान बुला दो टाइम माथे घरे। अरे तो थू फोन करे कन थार पापा ने, कठे है बियान बेगा बेगा बुला भाई, मने तो डर लागे। हेलो, हाँ पापा, किन जगह हो? फटाफट घर में आ जाओ। हाँ, मैसेज आयो फोन रे मायने, आंधी तूफान रो बतावे है, खतरनाक आंधी आवण वाली है, फटाफट घर में आ जाओ। बीनणी थे बाको फाड़नी ऊबा मती रेवो, हालो फटाफट रोटियां बणाओ। रोटी बणीड़ी होय तो आडो बंद कर मायने बैठा बैठा ही खा लेवो। नी बणाओ तो पछे कदे बणाओ एड़ा आंधा रे मायने रोटी? फटाफट बेवो थे रसोड़ा रे मायने। हाँ मम्मी जी हालूं। ओ काई टूट्यो, काई बाजियो? लागे आंधी आ गई मम्मी, कोई कांच पड़ियो नीचे जको टूट्यो, टूटण री आवाज आई। इनी माँ ने, आंधी तो रोटी नी खावण दे। बीनणियो, लाइट है नी, अन टंकी मायने पाणी बहुत कम है। हैंग जणे थोड़ोक थोड़ोक पाणी वापरजो, घणो पाणी मती वापरजो। हाँ मम्मी जी, लाइट तो राते री गियोड़ी है, अन पाछी नी आई। काई करो हम, लाइट बिना तो कई काम ही नी वे। इता तो कपड़ा पड़्या वॉशिंग मशीन में, कपड़ा धोवणा, बिलावणो करणो पड़्यो, इतो दही भेळो होयोड़ो। हमें लाइट बिना तो बिलावण वाली मशीन ही नी चले, काई करो? मने तो तपे ही घणो, काई करूं? लाइट बिना तो मारे एसी ही नी चले, अन एसी बिना तो मारे कमरा में जावणो मन ही नी करे। इयां करूं, पहली मैं जान हिनोन कर लूं, पछे दूजा घर रो काम करूं। देखो बीनणी, थारे हिनोन करणो वे तो भले ही करो, पण आधी बाल्टी हूँ बत्तो पाणी यूज नी करोला। खाली आधी बाल्टी पाणी लेवो न हिनोन करो, हैं घरे ही। हमें आधी बाल्टी पाणी हूँ कोई हिनोन वे काई मम्मी जी? मारे तो तीन चार बाल्टी पाणी वे जण हिनोन वे। आप ही केड़ी बात करो? बात नी करे तो काई करे? चार बाल्टी पाणी थे एकला लेवो ने दूजोड़ा केण हिनोन करी मूं तू? हिनोन तो मारे ही करणो है, टंकी में पाणी तो हाव कम है, आधी टंकी ज पाणी है। बा ई तो बात मैं ही कहूँ, पाणी तो आधी टंकी है। अन लाइटां काई भरोसा, लाइटां कद आवे, काई दिन, 2 दिनों आवे, 4 दिनों आवे। पाणी निटगो पछे अबे करो काई, पाणी बिना पीवां काई? आधी टंकी पाणी तो मम्मी जी अपारे एक दिन ही नी हाले। घर में इत्ता जणा हां, इत्ता पाणी हूँ काई होय? इतो पाणी तो हैंगा लेटरिन में जावे, अन इतो ही बाथरूम में, पीवण में, कपड़ा लत्ता, हिनोन, पाणी तो जावे जे, रोज ही दो टंकी पाणी अपारे जावे। हमें लाइट नी आवे जिते कोई हिनोन करणा अन कोई कपड़ा धोवणा, किनी घणो ही वे तो आधी बाल्टी पाणी हिनोन करो, नीतर बिना हिनोन ही हाल जाई। अन लेटरिन कोई घर में जाणो ही कोनी। हैंग डब्बा ले लेन बाहर कांकड़ में जाओ, उठे कोई पाणी चाहिए कोई बात, एक डब्बा पाणी हद जाई। हमें हिनोन आधी बाल्टी हूँ करो, लेटरिन की कांकड़ में जाओ, कांकड़ में कुण जाए एड़ा तावड़े मायने? लेटरिन रो काई भरोसो, सुबह सुबह आवे तो आवे, कदी दोपहर में आ जावे। दोपहर में एड़ा तावड़े मायने कोई डब्बो लेन कांकड़ में जाईजे, माउत माउत नी जाईजे। बीनणी, लेटरिन जाया बिना कोई रही जी? लेटरिन तो जाणो ही पड़ी, घर में तो पाणी है कोनी, कांकड़ में ही जाणो पड़ी। थे हालो उठे, मनी कहीजो जको डब्बो लेन कांकड़ में जा लो। वा जण हैंग घरे ही कांकड़ में हाल हाल गंदगी फैला दो अन वा। गंदगी भळे केणु फैलावे? अपारा बडेरा तो पूरी जिंदगी कांकड़ में ही लेटरिन गया डब्बा ले लेन। घर में कठे लेटरिन हा, हमें आजकल बण्या है, पहले की को हा नी। लेटरिन आवे तो बोतलां डब्बा लेन जाओ कांकड़ में। लेटरिन में हमार लगाऊं ताळो, किनी मायने नी बड़न दूं। भाभी सा, ओ भाभी सा, मन पाणी री बाल्टी झेलाईजो तो, लेटरिन में पाणी ही नी आवे रियो। हमें ओ कुण गयो लेटरिन में? ए तो ननकी बीनणी है दिखे। इनी माँ ने, आ ननकी बीनणी लेटरिन में किन वास्ते गी? हैं? मन लागे हैंग पाणी आई ढोल दे दिखे आधी टंकी हो जको। हमें भळे के पाणी है ही कोनी, हमें लेटरिन में पाणी ले जान कुण घाली? पाणी घाले काई, पाणी तो घर में होय तो घाली, है ही कोनी पाणी तो। ओ भाभी सा, पाणी घालो तो मैं बाहर आऊं। इनी माँ ने, आ बीनणी तो कोदी रुळिया रो करियो नी, हमें पाणी घर में है ही कोनी। इयां करो मोटोड़ा बीनणी, थे मटकी खाली करन मटकी में पाणी ले जान उन घालो। पाणी तो घालो जणी बा बारे आई। पाणी तो घालनो ही पड़ी। पाणी घाले बिना तो ढूंगा ही केणु धोई। बाल आगा, ओ काई आंधी तूफान हो। आज 4 दिन होया है, लाइटां ही नी आई, लाइटां बिना काई करो? मम्मी जी, आप भळे की लेओ, कड्डी घालूं, खोगरो देऊं? हमें बीनणी, कढ़ी न होगरा तो घणी खा लूं, पण पाणी मांगी घणो। अन पाणी जको घर में ठंडो है कोनी पीवा ने। घर में तो पाणी रे पीपिया पड़े है, बारू दो मटकी लेन आया जको बो ई ठंडो कठे। लाइट बिना फ्रीज तो चले कोनी, फ्रीज बिना ठंडो पाणी कठू लेन आऊं? मरां हां तपणा में, कोई पंखो चले न कोई ठंडा पाणी है न पीवण ने, नो तो ठंडी चा है, नो ही दही है ठंडो, न हैंग उन्ना ही उन्ना है। अठीने तो आ तपत न ऊपर खाणा में हैंग उन्नो ही उन्नो है। म्हारी जिंदगी में आंधी तूफान तो घणा ही देख्या, पण एड़ो तूफान तो कोनी देख्यो बापुड़ा। रूंखड़ा रूंखड़ा उड्योड़ा गिया, कठी थंबा पड़िया ने कठी रूंखड़ा टूटा ने कठी पतरा टूटा ने नुकसान तो मिनखां ने घणी होयो। आप तो नुकसान री बात करो न, मैं तो हुणियो परकमा रे मांय दो तीन लुगायां ही मरी दिखे। ओ बाई, ए लुगायां भला कदे मरी? मैं तो कोनी हुणियो। मैं तो हुणियो मम्मी जी ओ के तूफान घणो आयो जको अंधारा मांय दिख्यो कोनी आंधी रे मांयने। जको काई ध्यान कोई किनी धक्को दियो के काई ध्यान पागोटा माथे पग फिसलन पड़ी, लुगायां पड़ी जको के मरगी तूफान रे मांयने। जणा बाई, आ परकमा काई काम आई? हमें परकमा रे मांय तो पहले हूँ भीड़ घणी वे, कित्ती लुगायां उमड़े भीड़ रे मांयने, इत्ता ही मिनख ने हमके तो कहे के टाबर ही घणा आया छुट्टियां ही जको न, ऊपर वो आंधी तूफान ही भेळो भेळो बळियो जको देणी ज करी बाई, लुगायां मरी जाण तो बापड़ा घर रे मांय देणी ज होई। मम्मी जी ओ लाइट आया ने तो 4 दिन होगा, न काई करूं, म्हारो तो फोन ही डिस्चार्ज होगो न। सुबह हूँ मन करे के मम्मी हूँ बात करूं, जको बात ही नी वे न। आप आलो फोन देवो कनी, आपरे फोन म्हारी मम्मी ने फोन लगाऊं, उठे काई समाचार है, आंधी तूफान पाछा आया के नी आया? हमें बीनणी, मिनख तो बापड़ा तपणा रे मांय मरे रिया, बिना लाइट न पाणी बिना मरे है, न यां ने फोन री पड़ी है। मम्मी हूँ 2 दिन बात नी करो तो काई हो जाई? लाइट आए उण टाइम कर दीजो बात, अन म्हारो फोन भळे कठे चार्ज है, म्हारलो तो बापड़ो टू टू बोले रियो सुबह रो, ओ ई डिस्चार्ज ही पड़ियो है। राम राम काकी सा। हाँ बीनणी, राम राम, राम राम। आओ हेटा बैवो, रोटी जीमो? नी ओ काकी सा, रोटी तो आप जीमो न, आपरे तो बाई रोटी बणा दी, म्हारे तो घर आटो ही कोनी, रोटी केणु करो। वा, हमें आटो नी है तो जणी ज केवूं हूँ के और रोटी जीम लो न वा। हमें काकी सा, मने तो आप रोटी जिमा देवो, पण बाकी है घरां रे जीमणी है नी। आपरे जेठू ता रे, टाबरां रे, होरो जी रे, ब्यां हांगा नी तो रोटी करन जिमाऊं जण होई। खाली म्हारे पेट भरणा हूँ काई होई, बाकी हांगा रे तो पेट भरणा पड़ी। पगे लागूं भाभी सा। वाह सा, भगवान आपने हाजा निरोगा राखे। लो बीनणी, थारे आटो वे तो मने एक भगोरो भरन आटो दे दो, जको म्हारे पीसूं उण टाइम थाने पाछो देऊं। हाँ काकी सा, देऊं। अरे बीनणी, भगोलो भरन आटो कठे देवो हो? यां करो, एक ताळी भरन आटो दे दो, जको यां हमें हमें हज जाई। भगोलो भरन दे देवो, जण अपां रे खुद रे आटो है कठे? टंकी में तो थोड़ोक आटो पड़ियो। अन लाइट काई ध्यान कदे आए न कदे चक्की चालू करो। जिते अपां तो बारीक रो ही कितो है, खाओ काई। वाह जण बीनणी थे यां करो, एक ताळी भरन दे दो, जको हमें हमें तो हज जाई, सांझ रो नी है तो चावल बणान खाओ। अन पछे काले एक लाइट आवे तो आटो पीसो, नी आए तो पछे बाजार पैकेट मंगाओ 5 किलो रो। जको लाइट नी आए जिते हज आणो पड़ी। भूखो तो मरीजे कोनी। हाँ बीनणी, सही बात है, भूखो तो नी मरीजे। भगोलो भरन दे देती हो, पण काई करो, थाने ठा है, म्हारे तो खुद रे ही बारीक रो कितो है, ऊपरों आटो ही टंकी में थोड़ो ही छे, हमें लाइट रो काई ठा कदे आवे, नी आई वे तो पछे खाओ काई है। सही बात है काकी सा, आगे लारे हैंग देखणो पड़े। वाह बीनणी थे यां करो, मने ताळी भरन दे दो, न जाऊं, म्हारे मोड़ो वे रोटी करणी। बाळ आगा आए, आंधी तूफान तो न्याल करिया जड़े ही करिया। लाइटां ही आज 4-4 दिन होया कोनी, न पाणी कोनी, न काई करां, मने तो तपे ही घणो न। नी है तो आज जेठाणी रे घर जान उठे हिनान करन आऊं, काई करूं? तपणा में तो मर जाऊं बाळ आगा। हिनान करिया ने मने तो 3 दिन होगा न आ गर्मी बिना हिनान केणु रहीजे। हाँ, बाऊसा रे घर तो पाणी रो मोटो टांको है, चार टैंकर रो। जको ब्यां रे तो घणो नी तो दो टैंकर पाणी तो होई ज। अपां रे तो टांको ही एक टैंकर रो ही छे, न हैंग पाणी निट गो न वा हमें पाणी केणु आवे। पाणी आवे तो पाछो भरीजे। हाँ, ब्यां रे तो घणो ही पाणी है। मैं तो उठी ज हिनान करूं, बीनणी थे यां करो, मने कपड़ा झेला दो म्हारा। जको उठी ज हिनान करूं, उठी ज कपड़ा धोऊं, शाम वाली चा पीन, पछे शाम टाइम ही आऊं। देखो थे, धोळे माथा आली तो बैठी है, टोंग माथे टोंग देन। मने लागे हिनान बीजा कर दिया दिखे। मैं तो मरूं हूँ तपणा में, हिनान ही नी होयो। हमें की न की एक्टिंग करणी पड़े, नीतर तो आ कह दे म्हारे पाणी कोनी, हिनान नी करन दे। डोकरी घणी खराब है, कम नी है, जेड़ी दिखे जेड़ी है कोनी। भाभी सा राम राम। हाँ बीनणी राम राम, राम राम। आज थे एड़ा तीखा तावड़ा मांयने कठीनूं आया? अन ओ हाथ में भळे काई लेन आया धड़चो? भाभी सा, ओ धड़चो तो म्हारी साड़ी है। तपे घणो जको काई करूं, आंधी तूफान आया न लाइटां ही नी आवे न बाळ आगा काई करूं, म्हारे तो घर में पाणी कोनी न तपणा मरूं हूँ। जण मैं के जाऊं भाभी सा रे घर, थोड़ो हिनोन करन आ जाऊं। आपने तो ठा ई है, मैं टाइम माथे हिनोन नी करूं तो मने तो हिड़क्यो हूज जावे। तपणो माऊ तो बिल्कुल ही बर्दाश्त कोनी वे, जण काई करूं, मैं के कठी मांदी हो जाऊं। इण बीचे भाभी सा रे घर जान हिनोन कर लूं, जको जीव होरो हो जाई। अमे बींदणी, थे ही आची बातां करो नी, म्हारे घरे भळे कठे पाणी पड़ियो, म्हारे तो पाणी है कोनी ढूंगा धोवण ने। मादर हेक, काल पड़ियो उण टाइम हारे न पीर हैंग जगह एक हाथी ज पड़ियो, काई होगो? मैं कहूं कि म्हारे घरे पाणी कोनी। आ बात तो हमज में आवे है कि म्हारे घरे तो एक टंकर रो टांको है, नी तो भारी रो है। पण आपरे घरे तो चार चार टंकर रा टांका है तो ही पाणी निटगो काई? इत्ते तो झूठ मती बोलो भाभी सा, म्हारे एकली रे हिनोन करण में कितो पाणी जाए, मने तो हिनोन करण दे दो। अमे बीनणी, थोने लागतो होई कि मैं झूठ बोलूं, थोने विश्वास नी है तो जान टोंका रे मांयने गळो काढ देख लो मांयने कितो पाणी है। टोंको चार टंकर होणो काई वे, मांयने पाणी थोड़ी हो, पाणी तो मांयने आधो टंकर हो। अन पछे लाइटों गी परी, 4 दिन होया, घर में ही तो पाणी चाहिजे, पछे गायां भैंयां ने पाणी पावण चाहिजे, नावण धोवण ने बीजो पाणी कितो चाहिजे। पाणी तो हैंग निटगो न वा, हमें तो मांयने बाल्टी नी डूबे टोंका रे मांयने, अन मोटर ऊं चढ़ावां तो मोटर वाळो पाइप ही नी डूबे तो ऊपर पाणी कठूं जाए। देख लो भली थे जान। वाह भाई ओ, जण आचा न्याल करिया नो तूफान, हमें हिनोन नी कठे करणो रियो। म्हारे तो घरे देखण ने पाणी कोनी, एक चोंटी पाणी कोनी, पाणी रा पीपिया पड़े रिया है। आज तो छोरों हाथे बिसलरी री बोतलां मंगाई, जको वो पाणी पियो। पाणी तो कोनी, के जको पड़ोसियां रे घरूं माटा लेन आवां पाणी रा, जको पाणी ठरियोड़ो ही कोनी, एड़ो पाणी भावे ही कोनी इतनी तपत रे मांयने। इतना दिन तो लाइट ही जण फ्रीज में ठर जातो, हमें लाइट तो एड़ी आवे हाफ डिम, जो खाली एक बल्ब बल्ब लागे, कोई फ्रीज लागे न कोई कूलर लागे, की नी लागे, पंखो ही नी चले। लाइट तो हमें काई दियो ना, आज आई, काल आई, की ठा कोनी। ए डिम लाइट आवे, जो डिम लाइट हो तो की वे ही कोनी। हाँ, लाइट वाळा ने फोन करियो, जको के तूफान में थंबा घणा पड़ गया न, हाली 1-2 दिन टाइम लागी फुल लाइट आवण में। जित्ता डिम ही रहे, हमें डिम रे मांयने कोई बिलावण मशीन हाले नी, कोई पंखा हाले नी, काई करो, काम ही हैंग आधो अधूरो पड़ियो है। और तूफान तो न्याल करिया, जड़े ज करिया। हमें थे आयगा हो तो मैं काई करूँ, थोड़ो घणो पाणी है जको नी है तो टोंका मांयने खुड़खुड़ान लेवो जो थारे तो हिनोन हो जाई न वा। कपड़ा तो मैं पछे थारे घरे ही धोईजो पाणी आए जणे। खाली हिनोन हिनोन कर दो, खड़को खा लो न वा। वाह भाई, जण काई करो, पाणी खुड़खुड़ान लेऊं मैं, मैं तो हिनोन कर दूं। तपे घणो, मैं तपत में मर गई, इन कपड़ा नी है पछे धो। हाँ, हिनोन यो कर दो न वा, पर थोड़ी देर जटी रेस्ट करो, तावड़ो घणो पड़े न। बीनणी चा बणाए, चा बीजी पीन सामळे घर जाईजो। जिते हमें तावड़ा में घर जान काई करो। वा जण बीनणी ने केवूं जको टोंका में खुड़खुड़ान पाणी घाले, कोई छाणी जण ओई नीचे तो कादो ओई है। राम राम सा, आप सबने म्हारो वीडियो पसंद आयो है तो लाइक कर दीजो सा, अन म्हारे चैनल में नवा हो तो चैनल ने सब्सक्राइब भी जरूर करजो सा, और वीडियो ने शेयर भी करजो। जय श्री कृष्णा।